माँ, जे नी चालदा तेरे ते, तो जरूरी है के मैं आपे कर ल्यूँ सारा काम? घरां जाए कर ले किमे। ए बेटी, जमा ए हाथां में जान कोनी, हाथां तै किमे भी कोनी उठता। फेर माँ तन्ने कौन कहवै है? आराम तै रह्या कर तू घर नै। बेटी, तू एकली लाग रही थी। अरे एकली पै तो 3 दिन ती भी ना पड़ै रही ईंट। मैं तो जिब लागी थी गेला। माँ। मैं गेला लाग के गिरवा दूंगी तो तावली पड़ जाएंगी। के करे आड़े? वो दूध का डेगचा धर के आ रही थी, वो मार दिया मूधा कुत्ते ने। हाँ, हाँ, तैं तो न्यूए देखा था, अक कुत्ता दूध गुड़ावे, अर मैं उस रांड ने कहूँ जाके ने, तू दबा कोनी सका था के उसने? आड़े बताण आया इतने? मैं तो आया नहीं, इतना चाटण लाग रहा था, मेरे क्यों सिर पे चढ़ रही है? तो सिर पे भी ना चढ़ूं फेर, ईंट गेरण लाग रही थी, मैं तो खाली बैठी सूं। माँ, चुप हो जा, देखी लोग किस तरह तमाशे देखण लाग रहे। लोगां का तो काम से बेटी, अरे यो दिवा रहा है तमाशे तो। मैं बेकार दिखा रहा, तन्ने संभाल राखनी थी। अरे दूध तो धर दिया, उसके ऊपर किमे तासला आ रहा है, वो किमे मूधा। मैं इनको ज्ञान ना बांटे, धक दे दूध नहीं इतना वो था तो ठीक से, सवेरे पहले लिकड़ जा काम में, के लगाया था? माँ, जिदे तो तन्ने नाटूं थी, घर नै चली जा, उराला तो मैं संभाल ल्यूंगी। के के संभाल लेगी बेटी, 20 काम हो ज्या से। अरे इस माणस खाणे नै तो जमा ए सोच कोनी, सवेरे पहले गाम में लिकड़ ले से। मैं न्यूए कोनी हांडदा, काम बहुत घणे हैं। अब वो दूध खंडा राख्या, वो कुतड़ा ने वो भेखलखाना मचा राख्या है, जाके उसने साफ कर दे। वो बाहर का आदमी देखेगा, वो भुंडा लागे। बताण आया से, न्यू नहीं, अक कर द्यूं साफ उसने, तेरे हाथ लांडे हो थे। माँ, के करो ईंटां ने गेर के ने? 3-4 दिन टाइम कोनी, मेरा ससुर कोनी आंदा हो तो। क्या तो? मिस्त्री ने। तो हम न्यूए लाग रहे थे उरे, इतनी देर होगी। तो फिर मैं क्या करूँ बे? मैं तो बतेरी सुणाया उसने, दूसरा काम पकड़ रहा है, ले उसकी नींव नींव भर दूँ। और वो परसों 40,000 रुपये भी ले गया मेरे पे। हाँ, हाँ, फिर क्या ना था वो बुज्जा सा, उसका पहले सुआ दिया धोरे ले जाके ना, ये बाटे देख, आड़े न्यूए देखी मारी सीटी बे। तो मैं क्या करूं? नू बोला, ताऊ म्हारा बालक बीमार हो रहे हैं, नू किस्त आ री है, नू करना है, इससे दे दे। मन्ने नू सोची, काटणी ए रांद, काट दे मखा। हाँ, हाँ, बाबू। घणे सन तेरे भाई न्यू उड़ावा दे सर के तू लड़िए। इब कै दिन में या चीज पूरी होगी? कई दिन कोनी आओगा वो। कोने सोच इसने। 4-5 दिन की कहो, हाँ, जगह है तो काम चल लगा, लेंटर कौन गिरवा होगा? कर लो तो हम थारा घर का काम, क्यों उलझ रहा है? जा, जाके संभाल ले उसने। जब पहले बेरा पाट जाए तो दूध की इसी तीसी कोनी होती। ठीक से। ओहो, इस रांड ने तो सदा नु कट्ठे कटने। फालतू नहीं, जाड़ ना पीस दिए। हाँ। फिर ये ईंट तो गेर ही लिया भीतर। ले कैंपर ले चल, मैं गेर दूंगा दोपहर ने। इन ईंटां ने गेर ले बा भीतर, आने ने चट्टा ला लिए भीतर। अरे, पाणी का गिलास ल्याइए। जूस नहीं बना ल्याऊं तेरे खातर, हैं? नो, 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 थोड़ा हा। अरे ले। ले। जूस की जरूरत कोनी। ना, जरूरत तो सै, पर नु बेरा हा करता है। बता। यार, सारी हाण ना, एक ही चीज ने लेके पीछे मत पड़िया कर। ले, आज नई चीज ने लेके पाछे पड़ूंगी था। किराया आला आ रहा था यू, किराया मांगा था। और तने बेरा के कह के गया है? जै सांझ ती मेरा किराया नहीं दिया, तो जो गिणे चुने ढोबरे हैं ना, उन्हें गाल में मारूंगा बगा के ना। मैं उसतै बचदा ही लिकड़या था घर तै बाहर, क्योंकि पीसे कोनी आए थे। अरे मन्ने गाल में ही मिला था वो, मेरे तै तो किमे कोनी कही। कही तो जा तो कोन्या होगी, क्योंकि मेरे ती सांझ ती का टाइम दे के गया वो, सांझ ने कट्ठा ए कहवेगा। और दूसरी बात या बता दे, रपिये आवेंगे कड़ तै? नुए आ जाया करें रपिये तो। तो मन्ने भी तो बता दे, नुए कितना आ जाया करे? तेरे बाप परदादा की कोई सी जमीन जायदाद पड़ी ना, कोई खाना खजाना पड़या ना, अक तू उड़ तै ही लेके ना आओगा रुपया ने। नौकरी तू करता ना, अक महीना ही पूरा हो लिया हो, उड़ तै मांग लिया होगा रुपया ने, कड़ तै आवेंगे? अरे, कई बारी रपिये आणे हो ना, जद जहाज में उड़दा आदमी कई बार झोला फेंक दे, वो अपने घर आए की पड़ जा। कोई फद्दू बात ना करे, मोड़ जोड़ होली, यो झोला कदे जहाज ने म्हारे घरां तो कोनी पटक्या, हैं? किस्मत हो अपनी अपनी। किस्मत तो मेरी फूट गई, किस्मत की तो तू बातें ना करे। तेरी गेला इसा यो लव मैरिज वाला प्रथा रचाया है मन्ने, हैं? मैं किते जाण जो भी कोनी, अपना घरां भी ना जा सकती मैं। तो जाणा क्यों है घरां? तो बेइज्जती करवा राखी तने, खाण ती गेला लिपट रे ढूंढ में, चून एक टाइम करा रहा हो पीपा में, कित रोटी खावांगे, कित जावांगे? लोग तने देख दिए नो बता देंगे, तने खाण ना मिला है, कोनी मिलता। एक बात बताऊं? इसी थी मैं, जब तेरी गेले आई मैं, घर तै पां ठाया मन्ने। तू नू कह है ना इसी थी। हाँ। और फिर नू भी कह है भूखी मर गई, भूखी मर तो माड़ी होवर ना। तो वो तो एक टाइम कर रहा चून, फिर मरूंगी भूखी तो, नौबत आओगी भूखी मरण की तो। आज बे कोनी मरी ना, तो आगे भी कोनी मरण तो दूं। करेगा के, नू बता मन्ने। सै मेरे धोरे एक समाधान। तो मन्ने भी बता दे, कौन सा समाधान ले रहा है, ताकि मेरा भी पेटा भरे। ये मेरी बात सुन, अपना छोरी है, हाँ। ब्याह रखी है? उसका घर बार सै। छोरी है, उसका घर बार सै, वो अपने किस काम का? अरे मूर्ख है, आपां ओड़े चालांगे। अच्छा। अर ओड़े ही रह्या करांगे। देख, मेरी बात सुन, यो जो तन्ने बात बताई है ना, या इमरजेंसी खातर ठीक सै। आगला ढोबरे बगावै, उससे पहले हम अपने ढोबरां ने कट्ठे करके अर छोरी के चले जावां। पर परमानेंट एक ठिकाणा होया करे, वो कद होवेगा? यो जाब्ता भी मैंने कर राख्या है, लेकिन तू एक बारी मेरे गेल्ले चालण की तो तैयारी कर। ठीक सै तो। मार दिया रे, वो मार दो। घेटी में गूठा दे की, मीठा बोल की भी क्यों मारो हो? के होग्या बाबू, सांप लिकड़्या के? सांप लिकड़्या करे, करंट मारया, मन्ने तरती नू कही थी ना, डोरी काटिए। तो डोरी बाबू पलास पावैगा जिदे तो काटूंगा, चाचा और का ल्याया हूं मैं तो। रे कुत्ते, बता तो सके था अक बाबू डोरी कोन काटी हमने, मारेगा के मन्ने? बाबू, तो हमें खुद की तावळ नै काबू नहीं कर रहे हो और दूसरे के ऊपर ब्लेम धरो हो। मन्ने कद न्यू कही थी कि मैं डोरी काट गया, मन्ने या बात कही थी, बंद कर दी मन्ने। और ये सारी डोरी कट पड़ी है, जब कोई राम बरस गया ना और यो भर गया ढूंढ, सारा में करंट आ जाएगा। के हो गया रे? इन्हें डोरी ना बदल दे। डोरी बाबू नू के बदलना, के हो रहा है? थोड़ी बहुत कट हो रही है, टेप मार दूंगा। तो होया कैसा है? उसका निचोड़े पीसण लग रहा। होया, मैं डोरी ठीक करूं था, करंट मारया, गल तो डोरी कोनी हटाई, नू सोचा मर जाएगा बाबू। आडे कामां कहंदे तो है ना चाले, क्यों तेरी माथा में की फूट रही थी? तन्ने नू कोन दिखती है डोरी कट सै? ओड़ा खोला ना धूमणी कोन दे गई, आड़ा सिर मारया सै देखे। डट जा रंड तू, ठीक है, तू भी बहुत घणी आंगली ले ले चाल है। काटूंगा तन्ने भी एक ना एक दिन। मेरे टिंगर आपे न कर ले रे। बे मामा तो खुद लग रहा था, ई वळ गए पड़े हैं, भी काम तो पांदा कोनी, बीच में फाचरे पो दे जिद्दे। डट जा तू, डट जा, फाचरे पो दे बाबू। जब तन्ने बोला बाबू डोरी न देख ले, मैं डोरी काट के आऊं हूं। मन्ने या बात कही थी बाबू, देखिए पर की थोड़ी बळ नहीं रही हो, मन्ने खच्चण की नू नमरोड़ी देने की कोना कही थी। भाई कोन है ऐसा ना, भाई इसने तो ठाली में नू दिखी जा, कड़ा सी सिर मारूं, कड़ा सी चलाऊं। बस काम दिखण वाले कोन दिखे, नींद तो खोला ठाण में खड़ी सै, वा दिखदी ना तन्ने। अच्छा, और किसने दिखे है? दो बार संभाला है मैं इसने। जब दो बार संभाल के आवे है ना, तो वा बीमार कोनी होंदी। ना तो टाइम पर पाणी पिया, ना टाइम पर नवाई, ना चराई। तो हमें मत ना सींग फंसाओ, मैं इसकी रांदे काट दी हूँ। इस समर सिनोड़ा घेर में लगवा दूंगा, मैं ओड़े चाहिएगा यो। अरे ठीक करेगा बेटा, काट दे रांद, तो मोक दे यो। ला दो आगे। आड़े तै पड़वा की अर ओड़े लुआ दो, 20,000 में लागेगा। इस लैंटर करवा लो ढूंढ पे, अर आड़े तै पड़वा के ओड़े लुआओगे ना तो इसा पाणी नहीं पाओगा। ठीक है? बताओ बे माँ, ओड़ा मराण में के फर्क सै? गाल बीच को बाबू, एक बात दे, इस मकान ना पाड़ेगा नहीं, गाल तो नीचा पड़ रहा है, इसकी भर्ती करवावांगे, इसमें कौन आओगा काम है? ये ऊपर ठावां इसकी पाइप। हाँ, इसका सैकेट ला के ऊपर उठ जाएगा। अरे कोनी बेरा इसने क्या है काम का भाई, मन्ने न्यू कह दी, तेरे पर ना किमे बणन तो बोल वाला बैठे रहा कर बस। बीच में लिकड़े ना तोड़या कर। ओड़ा पाणी ले जाणे खातर 20 रुपये फुट आवण आली, कै रुपया की आओगी? 2000 रुपये लागेंगे सीधे। वो क्या ना बेरा इसने। डंग डंग पर पाणी खराब पाओगा, स्याणा ना बणे। स्याणा तै भी ना बण्या कर, बीच का मैं बोलने की कोई जरूरत कोनी सै। डट जा बेहूदी, डट जा। क्या तो डट जाऊं? मानती है कोनी, चा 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 करण लाग रही है। चल चल उरे। चंपा। हाँ भाई। एक बात बता, पीसे कम पड़ गए थे के? क्या था? ये पीली ईंट लगवा दी तमने, ये दूसरा भी नहीं कोनी पकड़ा है, सारी तो सीमेंट पड़ेगी और थोड़े दिन पाछे ये बुरने लाग जाएंगी। भाई, ये बात है। बुड्ढा मान्या तो कोनी, गांव वाले भी सारी यही बात कहे थे, पीली पड़ी है ईंट और लियाओ। अर चंपा, यो परला बारणा है ना, यो कति गलत दिशा में लगा रख्या तमने, बरकत होणे कोना देवे। अच्छा भाभी, तन्ने किस तरह बेरा पट्या इसका? मेरा बाबू ने ना वास्तु शास्त्र का बहुत ज्ञान था। घर बनाण ते पहले ना गांव में सारे आदमी घरां आके मेरे बाबू ते पूछ के जाया करते। ज्यां मारे कहूँ हूँ, तमने भी यो कोठी का नक्शा बनाण ते पहले किसे वास्तु शास्त्र आले धोरे ज्ञान जरूर ले लेना चाहिए था। अरे एक चीज और कोन देखी गई? के? जंगले, दरवाजे, मतलब इतने। हाय, आंधी आगी, मींह आगी, तू तो एकली बोली होई रहेगी न बंदे करण में। बड्डा बड, बड्डा बड होई रहेगी। आधा दिन तो बावली तेरा इन्हें में चल्या जाएगा। अरे एक बात बता, ये कमरा की लैटरिन बाथरूम क्या खातर बनवाई? इन्नू कहा करें, यो सोच साच आला सौदा था ना, घर ते थोड़ा दूर हो ना, जब बढ़िया लाग्या करे। भाभी, तू ठीक कहण लाग रही है, मन्ने भी कोनी सुहांदा। हाँ। फिर कोई सुणदा तो कोनी, बता, ओड़े तो सोणा, ओड़े रहणा, ओड़े बदबू। हाँ, फिर वह ते एकली बहू है इस घर में, बता। अरे। दो कमरे इनकी गेला लैटरिन बाथरूम, यो एक न्यारा बना दिया, बता के सब दिन इन्ना में लिकड़ेगा। फिर भाभी, इब के करना चाहिए? इब्बे तो वार भी ना होई है इतनी, छात कोनी आई है। भीतरले जो लैट्रिन बाथरूम है ना, उनकी दीवार हटवा के ना कमरे बड्डे हो जाएंगे। अरे इसकी भी या दीवार हटा दे, यो भी सारा यो इस हॉल में रल जाएगा या जगह। तेरी भाभी सही कहण लाग रही है, एक बार लेंटर पड़ गया ना, समस्या हो जाएगी। ठीक सै भाई, करके बात उन दीवारां नै हटवाऊंगी ओड़ तै, अर बाहरली साइड करवा द्यांगे फिर उननै। अर एक बात बता, घर में थारी जमा ए कोनी चलदी के? ये बूढ़ा बूढ़ी तो 5 साल पाछे मर जाएंगे। अरे दबके मरोगे के इसके नीचे? ना ना भाई, इतना सब क्यों बोल रहा है, इतने रुपये लागण लाग रहे कोठी पे। अरे रुपये लगाए तो हम तो लगाए के खराब कर दिए सही में। कोई ना भाई, इब तम इतनी दूर तो आए हो, उस चुबारा में नी, निरा सामान पड़्या, वो बाहर काढ द्यूं, रहण द्योगे एक आधा दिन? हाँ हाँ, आए हाँ तो रुकां तो गे। अरे मैं तो न्यू कहूँ, हाँ, आपने इननै इतना ज्ञान कोनी है, फिर भी आपां बाहर रहे ओड़ सां। यो जगह, यो घर घर है ना, यो पूरा करवा के चालांगे आड़े तै। हाँ भाभी, है ना? तन्नै जमा ठीक बात कही। और तमने दोनों नॉलेज है, सुथरी ढाल रहोगे नी, सुथरी ढाल कोठी बन जाएगी। और बसना तो अपनी चंपा नै आड़ै है, ये बूढ़ा बूढ़ी नाश करवा देंगे, बनवा दे एक बार। हाँ, सही कहे। हाँ, हाँ भाई। छोरी नै थोड़ी सहूलियत हो जाएगी, मिस्त्री कोनी काम के लागदे मन्नै। कोई ना, अपना तो काम खुंडेगा। आजा भाभी। इसका सहारा लाग जाएगा। और मैं कल्ली किन्ने किन्ने हांडूंगी। चिंता ना करे। देख ले भाई। कौन सी जम रही है ताऊ, मन्नै न्यू बता दे। भाई। एक कट्टा भी कोनी जम रहा, सारी ठीक सै। भाई, मन्नै कोनी बेरा, परसों मिस्त्री न्यू बोले, ताऊ, या सीमेंट जमा खराब आ रही है, और सब भुंडे जामे बेणे पावां, कसियां गेल्यां फोड़ रहा हाँ। एक बात बताऊं ताऊ, ये मिस्त्री किसे के कोनी होंदे, इनकी बातां में ना आवे। क्यां तै भाई, ये मेरा के बुरा करेंगे? बुरा तो ताऊ ये न्यू करेंगे, इनका होवे दुकानां पे कमीशन, ये न्यू सोचे हैं म्हारी सीमेंट आवे, म्हामें जित तै कहवां ओड़ तै क्रेशर आवे, ये न्यू चाहवे हैं। भाई बताऊं, परसों चौथ नै बोल्या वो मिस्त्री, ताऊ यो तो डेढ़ कट्टा और जो दूसरी सीमेंट है ना, वो एक कट्टा, जब बराबर बने है बात। ताऊ ये ऊं भुकाण लाग रहे हैं, इसका सै ओड़ कमीशन, इसने रुपये लेने उन पे, थारे फालतू चिपवा देगा और किमे बात कोनी। अर या सीमेंट है ना इतनी बढ़िया है, अर रमेश की कोठी देख ले, पाणी भरया रहे उनके पाछे जमा। हाँ, 5 साल हो गए बणे उनने। खेतां में बना रखी उसने। फिर किमे कमी आई है उनकी कोठी में आज ताईं? कमी तो कोनी आई है भाई। फिर यो मिस्त्री क्यां तै कहे है बार बार मन्नै, तड़के चाय पीऊंगा जब भी कहेगा, दोपहर नै भी कहेगा, सांझ नै धंधड़ी भी कहेगा, ताऊ या सीमेंट बदल दे, ताऊ या सीमेंट बदल दे। देख ताऊ, सीधी बात या सै, म्हामी ठेकेदार है ना, इन्हें बीच में राखदे कोनी। म्हामी करां सीधी सप्लाई, अर म्हामी न्यू सोचां हाँ, जो इन तै कमीशन देणा, सीधा जमींदार के 2 रुपये कम ला देंगे। ठीक है बेटा, जमींदार तो ऊं ए मरया पड़्या है, कोई राम मार दे है तो कोई सरकार भा कोनी देंदी, सरकार मार दे है। अर इसकी बातां में ना आइए ताऊ, इसी सीमेंट दवा के ल्याओगा, आधी तो घणी राख पाओगी, ये ढूंढ है ना, 2 साल में पढ़ लेगा। ठीक सै बेटा, फिर कोनी आऊं भी इसकी बातां में। अर ताऊ तन्नै न्यू ए लागै ना, इनमें बाठे सै, तो बेसन तै न्यारा धर दिए कट्टा, मैं ठा ले जाऊंगा। ठीक है बेटा, चल चाय पी ले घरां। ठीक सै ताऊ, आजे। आज तो ऐसा लगा बेटवा चला जाना जुकाम होगा। कोई ना। ओहो मौसी, कड़े तू बुढ़ापे में दुखी हो रही है। ले खड़ी हो, मैं फेरूंगी ना माथ। ए बेटी, कोई बात कोनी, दो एक आसन देते हो, के करूँ फिर मैं बैठी बैठी मांज दूंगी। कोई ना, दो सै चार सै, मैं रही जब, मैं बता ठाली बैठी और तू काम करे, नू के अच्छा लगे है? उठ, ले मैं फेर दूंगी हाथ इनमें। मेरे तै बता दिया करिए छोटे मोटे काम, खामखां दुखी हुई रह तू भी। ठीक तो बेटी। हाँ। तो मांजे सै तो मैं घेर कान जाया हूँ। हाँ, हाँ, जाया, जाया। ठीक सै। जाया करया कोई ना। यो तो आके सीळा चूल्हा बैठ गया, यो के काम चल रहा? उनने किमे ना किमे करना पड़ेगा। भाभी, तू बर्तनां क्यां तै लाग रही है? वो तो के करूं चंपा, ये थारे घर रहां हाँ, आड़े टूक खावां हाँ, तो काम तो करना ही पड़ेगा बेबे। क्यां तै करना पड़ेगा? सारा काम आप ही कर लूंगी मैं, तन्ने कोई जरूरत कोनी, आराम तै बैठी देख्या जाया कर। चंपा, बैठी तो भीतरे थी मैं, फिर मौसी ने बोल मार लिया, न्यू बोली, ठाली बैठी बैठी के करे है, इन कासणां ने मांज ले। जब लाग गया कहने, बात भी सही थी उसकी, ठाली बैठे ने कौन रोटी दे था? अच्छा, उस बुड्ढी की इतनी हिम्मत होगी, उसने भी कदे आज लग काम की कही है के मन्ने, जो तेरे ती काम बतागी वा? कोई बात ना चंपा, तेरे इतनी काहली क्यों बनी? कोई बात ना, कर लूंगी मैं काम। क्यों कर लेगी काम? तम के रोज उरा बैठे रहोगे? थोड़ा दिन रहण खातर आए हो, खुद करूंगी मैं सारा काम। ना, रहण दे चंपा, नू कहा करें, घर में ना राड़ हो जाया करे खामखां। इब तू किम्मे कहेगी, फिर बात बड्डी होवेगी। हाँ, और काम कर देगा, मेरा किम्मे घिसा है? अपना घर आऊं मैं, जब भी तो करूंगी मैं। अच्छा, आज उस बुड्ढी ने किम्मे नहीं कहूंगी नी, तो रोज सिर पर चढ़दी जावेगी। उसकी इतनी हिम्मत होगी के जो तन्ने काम बतावे? भाई अर भाभी नी आराम तै बैठे दिखणे चाहिए मन्ने। ठीक सै चंपा, थारे घर में रहां हाँ, जुकर तू कहेगी न्यू भी चालना पड़ेगा, और जुकर मौसी कहेगी ओ ढाल भी काम करना पड़ेगा। इब तम देख लियो, थारे घर का मामला सै। कोई दिक्कत कोनी, मैं आपे देख ल्यूं उन्ने तो। माँ। हाँ भाई। इतनी नीचे गेट देख पर। अरे तो डटेगा, के बात है? कित जागा भाई ये पैंट बुशर्ट काढ के? कित्ते कोन जांदा मैं माँ, नू कहूं नीचे गेट देख पर। परली कांध भी मारनी हो, आओगा, तीनों चारों लागेंगे, लिपाई भी मारनी होगी। सब किम्मे हम ए कर दें, फिर वो मिस्त्री के करेगा? माँ रांड कड़े है? यार। बकवास नहीं करेगी। क्या खतरा है? बोलण की लियाकत तो ले ले। इसने है बोलण की लियाकत है? क्यों? इसकी हिम्मत किस तरियां है मेरी भाभी ने काम बताण की? के कहण लाग रही है चंपा? तेरी भाभी ए बोली, नू बोली मौसी मैं मांज लूंगी कासण, तू के अच्छी लागे है? बेटी मखा ले तू मांजे तो कोई बात ना, मैं डांगरां ने संभाल दूं। फिर आड़े आके तराई करण लागी मैं। रहण दे, के कही तने उसके आगे? कितने दिन हो गए उरे आया ने, काम करोगे जदे खाण ने मिलेगा, यो कौन सा मतलब होया? बेटी मैं क्यां ने काम की कहूँ थी, और मैं तो खांसी में भी उलझ पुलझ हो रही थी, तो भी मेरे मुंह तै नू कोन लिकड़ी कि बेटी तू काम कर ले। मन्ने बेरा घर में मेहमान आ रही है या, और इसने काम क्यां खातर बताऊं, म्हारा तो रोज का काम है यो। हाँ, हाँ, तने तो एड़ी सुहाई कोनी, आंट भीड़ में कोई आए जाया करे, बिपता पड़ रही है बिचारां पै नी, कौन आके राजी हो रे? तो मैं अरे फिर एक बात बता दे, जब बर्तन भांडा में हाथ फेर लिया तो के हाथ टूट गए उसके? क्यां खातर है? आज तो यो काम कह दिया उसने, आइंदे दिन पाछे कोई काम कह दिया नी तो देख लियो भी माँ, मैं भी काम नहीं करूंगी। तो बेटी मैं कद कहूँ, तन्ने कहंदी ना मैं तो कहूँ, उसने कहंदी, मेरे पै जिसा बणे है ना उसा मैं करण लाग रही हूँ। हाँ, हाँ, बीणन लाग रही हूँ, करण लाग रही हूँ, बात कितनी मरवा लियो तेरे ते। अरे यार कमाल हो गया, मैं तो मेरी बुआ बाहर का जाया करता ना, खूब काम करवाया करता। अच्छा, तो उनकी रीस करेगा, हैं? मैं तो मेरा भाई भाभियां ने इतना भी दुख कोन देऊं। और थारी के मजाल है जो उसने काम कह दोगे? हमें कोन कहंदे, जा, अपने ना सजाया लेमती। सजाऊंगी, 4 दिन रहोगे नी, अच्छी खातरदारी करूंगी। पैर पकड़वा ले, पैरां में लत्ता धरवा ले चंपा, मैंने कोनी कही काम की। हाँ। तो फिर माँ रोण क्यों लग रही है? तो भाई झूठे आलम क्यूकर ओटूंगी मैं? खुद झूठ बोले मैं एड बड़ी, आज लग कदे झूठ कोन बोली। हाँ तो फिर रहण दे बे, के सर कपड़ो खेल लगी, तेरा मरवा थोड़ है। मेरे थोड़ मारा नहीं, इसते आच्छा तेरी माँ ने समझा ले, मेरे तै पंगा नहीं ले लेगी। माँ मैं कोन बोलदे भाई उन तै, जा। हाँ। देखे नहीं से काम तो होवे कोनी, जोर पड़ा इनने। कोनी कहूँ तेरा दिमाग भी सेंटर में कोनी, मैं नू कहूँ उसमें मारनी परली दीवार पे भी। चला दे बे। चला हूँ भाई। ला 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 ला। ओए लाट साहब, कड़ै चाल्या? क्या हो गया बाबू? वो लंगार ने संभाल ले, ठीक है? हैं? मेरा तो बदका इतनी है, पाँव और काट गेड़ा मेरा तो। अरे बस की बात कोनी। अरे बाबू, पाँ काट गेड़ा तो तेरा ध्यान रहना चाहिए था ना, अगर डांगर का पाँ की ताण लग रहा है। ध्यान तो पूरा था, वा लिया बदला में हमरा गां तुड़वाण खातर चाम है, मन्ने लेके जा रहे ने, तो मैं देख के ल्याऊं सुथरी ढाल, किरा किसा को काट लिया है ठाकी। बाबू, म्हैंस तो ठीक सै, फिर तन्ने नार बिचारा काढणे हैं। क्यों? क्योंकि तन्ने अगला का जाके चाह तो पी कोनी। मन्ने कितनी गड्डो पीणी, अपने ने संभाल ले। ल्या है तो महंगी ल्या और चाहे सस्ती ल्या हो, काट ल्या, रहण दे। बाबू, एक बात बताऊं तन्ने, ये पहलड़ी तन्ने ही ले रखी थी, हमने तो कद्दे जोड़े कोनी बगाए। अक तू लिया था बाबू, तू संभाल। के बात होगी मौसा? भाई, बात क्या होगी? पाँ काट गेड़ा चाम ने, ओहो। लिया इसा बुरी चाम है। बाबू, म्हैंस तो ठीक सै, मन्ने एक बार को काम जाके आना, जा ना, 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 कोन जाना। वो लंगार ने संभाल। जाण दे ना इन्ने तो, मैं संभाल लूंगा म्हैसां ने। ना बेटा, तामी कै दिन संभालोगे, अपना काम खुद तो चलेगा। मतलब तामी पराया सोच रहे हो? ना बेटा, पराये की बात कोनी, फिर भी तामी तो 2 दिन के मेहमान सो, अर इन्ने सदा करणा काम है। मौसा, मैं छोरी के आ रहा हूँ, बटेऊ उतारे में कोनी आ रहा, और छोरी के नहीं, काम करवाए दिया करे हैं। बेटा, यो कद कामयाब होगा? अर ये माँ बेटा सदा ही न्यारे चाले। कोई बात कोनी मौसा, ले या चाबी दो, जाण दो कित काम जावे है। बेटा, कै दिन भेजेगा नू? यो हांडेगा किते न किते फुकरापंथी में। ना ना मौसा, इसी बात कोनी। अरे एक बात और बताऊं, काम नै गया है यो, किते न किते और जांदा पावैगा, मन्नै पक्का विश्वास है बेटा। विश्वास आली बात तो न्यू है मौसा, देखो मुंह पर तो मैं कहण कोनी पाया, क्योंकि मैं भी उरै मजबूरी में आ रहा हूँ। दो चार जगह है ना गाम में, जिक्रे सुणे हैं मन्नै। क्यां के बेटा? आच्छे कोनी जिक्रे, बस वा ए कह्या करैं, थोड़ी कही अर घणी समझी। अच्छा बेटा, आण दे भी इसनै घर नै, मैं देखूंगा। देख मौसा, मैं तो नू चाहूँ हूँ, म्हारी बाण का घर ना उजड़ै। जद मन्नै तेरे ती ये बात बता दी, अर आगे तो है ना, कोई भी काम हो तन्नै, तू मन्नै बता दिया कर, मैं कर दूंगा। ठीक सै बेटा, चल, एक बहू म्हैस नै बंधवा दे, वा खुली हांडै है, मेरा पैर काट दिया उसने। मैं ही बांध आऊंगा, रहने दे मौसा। ना, मैं चाल पड़ूंगा तेरे गेल्ला। सारे सूट पाट गए, आधा सिमवा देणा है। हो गए थे। ए, मौसी तोड़ दिया पैर। अरे भाई, मैं तो लत्तां में उलझ पुलझ हो रही सूं। थम तो देख ल्यो, अक मौसी टंकी ल्याण लाग रही है, राह में डट जावां। ए मौसी, इसनै धकाई तो तू ल्यावै थी आगे नै, तन्नै देखणा चाहिए था। भाई, इसनै कोनी दिखै दो आंगल तै फालतू। इसमें दिखण आली कौन सी बात सै बेटी, नल के आ रहे थे। और फिर तन्नै न्यू बता, इसनै उरै ल्या के के फूकेगी तू? के पाणी का टोटा है? खामखा ही खबल्ली चाहिए तन्नै। इसमें खबल्ली आली कौन सी बात सै? पीण का पाणी इकट्ठा कर दें तो के ना बता। वो तो के काम आवैगा? एड्डा बड़ा बनवा रख्या। उसमें निरे मिंडक नाचैं सैं, पीण का पाणी सै वो, बता। अच्छा, वो दाले तो तन्नै दिख गए, जो इस टंकी में पाणी इकट्ठा करेगी, वो कितना आ रहा, वो देख्या तन्नै? बेटी, धो के भरूंगी ना, जिद किमे कोनी होगा, साफ पाणी रहेगा इसमें। बेबे, म्हाम तो जावां ए हां आज। और हमनै नू लागण लग गया, यो रोज रोज का कलेश ना म्हारी वजह तै होवै है। क्यां तै जाओगे भाई, इस बुड्ढी की तो आदत खराब हो रही है, घर में पां टेकण की जगह है कोनी, ल्या ल्या के सौदा मैं ढूंढे जाएगी। के बात है, मेरा ए घर अर मन्नै बोलण कोनी दे रे। न्यू जाणियो तो जाएंगे बेटी, न्यू मेरे पर रोके भी ना रुके। या टंकी सदा ही उरै धरी रहा करती, आज क्या फांसी पड़गी इसकी उरै ले आई तो। तो इब तो बाहर फूक राखी थी, इब तेरै कायली होण लागी के? ये रहण तै कोनी सुहांदे तन्नै, बात तो ये है नी। तो न्यू बता दे मन्नै इनती कही भी के है? कहण लाग रही, सुथरी ढाल बैठे थे, काम लाग रहे थे आपके, खड़ी हो ले बोले उठते। ए चंपा, मन्नै कद कही है खड़े होण की? कोई बात ना बे, लड़ाई ना करे। देख, ये भी न्यू सोचेंगे, अक म्हारी वजह तै कलेश हो रहा है, हम बुलवाण लाग रहे हैं। मत ना बोले किमे, कोई बात कोन्या। क्यां तै बात कोनी भाभी, न्यू कितना के दिन चुप रहूंगी? इब देख ले मौसी, थारे घर का मामला, हम तो बीच में पड़दे भूंडे लागांगे, हैं? हमने तो इसा किमे कह्या भी कोन्या। तन्नै बोलण की जरूरत भी कोनी, ना किमे कहण की। इसका तो सुहाण कोनी, अर न्यारी होऊंगी मैं तो। ठीक सै, मेरे कन्नै रहोगे मेरे भाई अर भाभी, फिर देखूंगी तू किस तरह खबल्ली करेगी। नू न्यारी होगी ना बेबे, तो बेसंग हो ज्या, मन्नै चुप खैचण में कसर नी छोड़ राखी। ठीक सै तो, आ लेण दे तेरे बेटे नै, आज यो ही फैसला होगा। हाँ तो ठीक है फिर, न्यारी होके तू तेरे भाइयां नै अर भाभी नै आड़ै राखेगी ना, तो बुलाऊंगी मैं भी मेरी भाभी भाइयां नै, मेरे के किमे कोनी, सब किमे है मेरै। बुला ले, कौन नाटै है? हाँ तो फिर उननै बिठा के तू करिए ना दिखा सेवा। मैं क्यों सेवा करूंगी? मेरे तै लकण लग गए फिर वे। तो मन्नै इतने दिन खे दिए री है। खे दिए जितने खे दिए, जा घेर में सारा काम बढ़िया कर ले जाके ना, ना चपड़ चपड़ बातां ना मारया कर। अच्छा, चपड़ चपड़ बातां नै मैं मारूं हूँ, मैं तो बोलण की भी चोर हो रही हूँ मेरे घर में। देखी नी, साबत दिन कलेश मचाए राखै घर में। अरे भाभी, ले बैठ, जो काम करे थी नी, कर ले। अर थारा जी करे नी, ओड़े पीढ़ा घाल के बैठ्या करो, कोई रोकणिया कोनी इस घर में तमने। ठीक है। उठण का भी नाम लिया करें, 24 घंटे सोणा ही सोणा, बस खा गया और सो गया। के हो गया फिर? हो गया के? इबे आंख लग गई थी मेरी तो। इतनी बार में तू आगी। बहू के पीर आल्यां का कब्जा हो गया। क्यां का कब्जा करें थे वे? बेचारे मुसीबत में आ रहे हैं अर धंधा करें हैं, दो रोटी खावें हैं। मन्नै दिखै ढंग लुगाई तेरै सुहाण कोनी हो रही। मैं राजी कोनी। अरे बिना चोपड़ी रोटी खाऊं हूँ, अर वा भी आधी हाण नसीब हो अर आधी हाण कोनी होंदी। अर इननै कदे शक्कर, कदे बूरा, कदे चूरमा, न्यू देऊं सूं बेबे के नै। एक दिन भी सुक्का टिकड़ा नी देंदी। देख ले, टिकड़े बोला रांड। गा दिए नै, दे दिए तन्नै टिकड़े, रोटी कोनी कंदी तू। के हो गया? हुआ था के भाई, रांधण खाण मचा रख्या घर में। क्यों? क्यों के? टंकी धरी थी बाहर, अर मखा ले भीतर धर के नै बढ़िया पाणी की भर दे। अरे मन्नै के कोई बुरा काम करया था? तो माँ के बात होगी फिर? भर के धर देंदी उसनै तो। मैं लत्तां में उलझ पलझ हो रही थी अर वा टंकी किते उनकै भिड़गी। इतनी देर में न्यू बोली, मेरे भाई भाभी कै क्यों मारी? मैं तो न्यारी होऊंगी। फिर एक बात बता, उस लत्तां में तन्ने दिखा कोनी था किमे? दिख्या कोनी ना, जिद्दे इतनी सुनी ना, मैं ना कुहाया करूं। अर या न्यारा होण वाली बात कड़े तै आई है? वो थम देखो ही कड़े तै आई सै। एक बात बताऊं के बाबू तन्ने? ये छोटी छोटी बात सै ना, ये घरां में गलती होया करै, बढ़ाण की नहीं होया करदी है। मोखण की कोशिश करया करै हैं। कोई बात कोनी, माँ ये रहवै है ना, तो रह लेण दे, न्यू का करै, खिलाया का नाम कोनी, रुआया का हो जाएगा। इतने दिन हो गए रहंदे ने, अगर जी ये लड़ाई झगड़ा करके झोला ठाओगे ना, तो दिक्कत बनेगी। भाई न्यू बोली न्यारी होंगी, राड़े रखूंगी मेरे भाई भाभी ने, ठीक सै। अर तू रो लिए, अर तू जा घेर में, ओड़ै पड़ जाके, अड़ै तो पां भी ना टेक दिए। बेईमान न्यू सदा के पैर पड़या करै है। तो वा तू देख ले भाई, मैं भी कह आई फेर, मैं ठीक सै, तू तेरे भाई भाभियां नै राखेगी, तो मेरे के पट्टी मेट हो रहे हैं, कुणबा तो मेरा भी सै, मैं भी ल्या सकूं उन्नै उरै। देख ले रे छोरड़ा, अड्डे खुट्टे तो या रांड खुद गाड्डे है, अर फिर खोट बहू का काढे है। इस घर में जे इस बहू के रिश्तेदार रह सके हैं ना, तो मैं तो ल्याऊंगी अर उरे रहेंगे मेरे भी। मेरे ल्याणा के काले चाब रखे सै, अर मैं देखूंगी कौन सा रोकेगा, बुलाऊंगी। के बात है? तेरे मरुआ ना सापा मुक्के। क्यों? किस बात को ऊपर है? क्यों? हैं? एक बात बता दो हमें, थम बालक सो के, छोटी छोटी बातां लेके ना मरण मारण पर तुल जाओ हो। ना, यो न्यू कोनी देखता अक यो काम गलत हो रहा है, हैं? मेरे घर में दादागिरी, मेरे घर के दो घर कर दिए। माँ, एक बात बताऊं तन्ने, मजबूरी में आए तो जाया करै हैं, लेकिन ये जो करा रहे हैं ना, मन्नै इनकी नीत बिल्कुल ठीक नहीं लागदी। मैं तो एक मजबूर हो रहा हूँ, अक इसने रांड ने किमे कहूंगा, याड़े तो बैग ठाओगी, दिक्कत खड़ी होगी तेरे के। भाई, मजबूरी में आ रहे हैं, मानां सां, ठीक है, ये बाड़ तई न दबावांगे, लोग तड़के थूकेंगे, ठीक है, रिश्तेदार दबा दिया करते हैं। कोई मजबूरी कोनी, ले 4 दिन में मजबूरी पकड़वा दूंगी इनकी, एक दिन राजी हो रहा होना है। ठीक सै, थम कोनी जाणते, मैं जाणू। तू कम बोल पड़े। हाँ, कम क्यूकर बोल पड़ूं? मैं मेरी आंखें देखण लाग रही हूँ, जो मेरे के लबिता है ना, वो देखण लाग रही हूँ मैं। अड़ा यार, रांड कम नहीं है, या नाश या करेगी। मैं कम कोनी ना, अर मन्नै कर राख्या सब किमे, मैं चुप खींच दूंगी, अर फिर देखिए घर में क्या हो रहा है। हाँ, तो तू चुप खींच, हाँ, अरे मैं देखूंगा। हाँ, तो देख लिए, जा मैं घेर तै घर में पां भी टेक दूं तो मेरे पंजे काट लिए ले। हाँ, तो ठीक सै, फिर मैं देखूंगा। काम है क्या, मैं करूँ उस तो बाद में माँ। कर ले भाई। चंपा का भी दिमाग खराब हो लिया। बस यो ही सामान है उसका, मन्नै कोनी राखणा किमे भी घर में अपने। चंपा, दिमाग तै काम ले। देख, इब तन्ने यो सामान काढ दिया उसका, इस सामान ने लेकर वा घेर में जाके बैठ जाएगी। फिर अच्छी बात है, मैं क्या करूंगी इनका? तो बावली, न्यू न्यारे कोनी होया करते। तो किस तरह न्यारे होया करे? न्यारी होवे है तो बलसर हो। इब एक बात बता, वो घर अधूरा पड़ा थारा, वा कोठी बनन लाग रही, न्यारी बैठ के जब बुड्ढा ने रुपये उस कोठी पर ला दिए, तो तमने क्यों कोठी में बड़न देगा? कोनी बड़न देना। क्यां तै उसका छोरा कोनी वो, आधा हक बटवाऊंगी मैं, आधी कोठी मेरी होवेगी। हाँ, ए भाई तू राह सर की बातां पे। देख, जमीन में तो आधी जमीन, रुपया में तो आधे रुपये, कोठी में तो आधी कोठी, और प्लाट में तो आधा प्लाट। जब अपना हिस्सा में ले लेगी ना तू, जब मानी जागी, हाँ, ईब न्यारी हुई है चंपा। या बात तो तन्ने ठीक बताई भाभी, मैं तो इन ढोबरां तक ही सीमित थी, आगे की सोची ए कोनी मन्ने तो। तो कोई बात कोनी, मैं रही आड़े, तेरा भाई रहा, म्हारे में भतेरा दिमाग सै, बस म्हारे हिसाब तै तू चाल ले जा, तेरा बुरा तो सोचां कोन्या हम। हाँ, हाँ भाभी, या तो तन्ने अक्कल दे दी, नहीं तो मैं तो ढोबरे बाहर बगा दूं अर उसने दे के भी आऊं अर बल्कि। जब पे तो मैं कहूँ हूँ, वो बूढ़ा रुपये ले बैठा होगा अच्छे, हैं? अरे तुमने कोठी में ला नहीं रखा किम्मे भी, वो तो पट दे ही न्यू कह देगा, थारा के लाग रहा है, हैं? और उसने पूरी न करवा देगा वो बुड्ढा, और वो बुड्ढा और बुड्ढी दोनों जने रहा करेंगे उसमें, तमने फुट्टी कौड़ी कोन देवे। ज्यां तै कहूँ हूँ, इब न्यारा होने का जिक्र सिलसिला तो चल ही रहा है, सब क्यां में तै आधो आध हिस्सा ले ले, बावली। सही कहा तन्ने, हाँ। सारी बात करूंगी, आण दे उसने। और हैं, और फिर नू है देख, हमने भी घणे दिन हो गए रहंदे ने, फिर हम भी नू है, तेरा यो न्यारपणा करवा के ना अपना देखां फिर कोई। भाभी किसी बात करण लाग रही है, इब तो हमने के दिक्कत है, इब तो घर तै वा लिकड़ेगी, आराम तै रहो जितना दिन रहना चाहो, ठीक सै? चल वो पाछे सोच लेंगे, पहले तू ये बात ने सरा चढ़ा एक बार। ठीक है ना? हाँ, इन्हें भीतर गेर पहला, और सब क्यां वो बात कर, नू कोनी न्यारी हूँ मैं, सब क्यां में बांटो पहला। हाँ। चल ले, मैं तो हूँ भीतर। हाँ, हाँ, ना तो बुड्ढी ठा ले जाएगी, ढोबरे पड़ जाएगी, नू कहेगी, फुट्टी धांस नहीं दूँ। यार, न्यारे तो मन्ने करवा दिए। ये बस बाट या देखूं हूँ, अक मौका हालांकि या जमीन अड़ी है ना, या और मेरा नाम करवा ल्यूं। और नाम करवाए की फटकार की उसने सबतै पहले तेरे रुपये दूंगा। बस तू घरां ना आइए। हाँ, बस जमीन नाम होण दे तू एक बारी, आगे मैं अपना आप देख लूंगा। हाँ, रैली ना कढ़वा दिए भाई तू। ठीक सै। भाई, के बात कर रहा था? कुछ नहीं, वो तो गाम में तै फोन आ रहा था एक जणा का। बहुत बढ़िया काम है थारा तो, हैं? मैं तो थारी मेर में टूट रही हूँ इतनी। मेरे भाई, मेरे भाभी, ताम इसा काम करो, इतना बुरा तको मेरा। मन्ने इसा तेरा के बुरा कर दिया? बता, तेरा फायदा ही करया है। उरा आए हाँ तो घर में तै घर दुआ दिया, पीसे की जगह पीसे दुआ दिए, जमीन की जगह जमीन दुआ दी, इब तू मेरे छड़े मारै है। ना भाई, गलती तो मेरे पर होगी। देवता बरगे सासू सुसरे घर तै काढ दिए मन्ने खामेखा। देख बेबे, हमने न्यारे कोनी करवाए, ये खड्डे तेरे खोदेड़े हैं। हमने तेरे ती बस गलत अर सही की सलाह दी थी, जो सलाह तन्ने अच्छी लागी, तन्ने उसमें म्हारी हाँ में हाँ कर दी। अर नू चाहवै है अक म्हाम और तो चले जावां, कोई बात कोनी, बिक जावांगे। फिर चले जाओ ने, और दिन तो मैं राख भी कोनी सकदी तामने। मन्ने तो इब बेरा पाट्या ताम इस तरियां लिकड़े बिड़वाओ थे, हैं? गलती तो मेरी है नी, मैं थारी बात मानने गई। सही कहे, गलती तो बाद में उस आदमी की लिकड़ आया करे जो अच्छे काम करवा दे। अच्छा, मेरी जमीन तेरा नाम करवा के और फिर बेच के तू कर्जा तारेगा, यो अच्छा काम था के तेरा? ले भाभी, पकड़ बैग, और चलो। इस बात का तो बेटी मन्ने तीसरे दिन बेरा पाट गया था, तन्ने इब बेरा लाग्या लाडो। माँ, फिर मेरे पे गलती होगी, मानूं इस बात ने मैं, खामखा ए राखे मन्ने उरे ये। कोई बात कोनी, क्यां तै राखे, भी उरे रहेंगे ये, आप ही नए घर में रह लेंगे और ये पुरानी में रह लेंगे। माँ, किसी बावली बात करे है? बावली बात नहीं करया करे, कित जांगे बताइए। चंपा, गलती होगी म्हारे पे, म्हारे नू था, जब तुम सारे सीर में रहोगे ना, तो हम घणे दिन आड़े रह ना पावां। जा म्हारे नू मन में आई, जब तुम न्यारे न्यारे होगे ना, तो फिर कोई कहण सुणन का डर खत्म हो जाएगा। वाह भाभी, बहुत बढ़िया सोच है थारी। जिस थाली में खाओ, उसे में छेद करो। इब तो नी तामने बार त्योहार भी कोनी बड़न दूं, चलते फिरते नजर आओ इब। चंपा, इसे बड़े बोल ना बोले, तेरा भाई कोनी क्याहें जोगा। जै यो किमे काम धंधा करे है ना, तो क्यां खातर हमने आड़े आणा पड़े, और क्यां खातर नू दिमाग लाणा पड़े। खाण नहाण के कती लाले पड़ गए थे, जब तेरे घर आए थे हम। बेटी, आदमी ने मजबूरी में आणा पड़ जाया करे, फिर अपणा दीन ईमान ने आदमी सही रखे। बेटी, हमने वो रख्या तो कोनी। के करां मौसा, गलती होगी, इब करया भी के जा सके है। माफ कर दो हमने, हाथ जोड़ के। कोई बात कोनी बेटा, थारे इब भी अकल आगी तो भी ठीक है, रह लो आराम ते। बाबू, किसी बात करो, मैं इन्ने इसा मौका कोनी दूं, लिकड़ जाओ उरे तै, चलो। चंपा, कोई बात कोनी बेटी, फिर भी तेरी भाई भाभी है। बाबू, हो रे भाई भाभी, जो मेरा घर उजाड़ दे, वे भाई भाभी होया करेंगे? और मेरे ते भी गलती होगी बाबू और माँ, मन्ने बहुत कड़वे बोल बोले, माफ कर दो। कोई ना बेटा। जै यो काम है, तू पहला कर लेंदी तो ठीक नहीं रह जांदी। ना तो ये घर तै लिकड़दे और ना इस घर के दो टूक होंदे। समझदारी तै काम लिया करा है। पहले के मन्ने न्यू बेरा था, ये किस काम खातर आ रहे हैं, या तो मन्ने भी सुन ली, जद मन्ने अक्कल आगी। चल माँ भीतर, सारे कट्ठे रहवांगे। भाई, अक्कल तो आएगी ना, हम भी ले लो अक्कल या। देख, रिश्तेदारी में, भाईचारा में माणस ने जाणा पड़ जाया करे है, लेकिन बहुत समझदारी तै रहणा पड़या करे है। लेकिन कई बार के हो जाया करे है, जिस माणस ने मतलब चौधर करेड़ी हो, घर संभालेड़ा हो, वो दूसरा घर में भाई दब के कोन्या रहे। दब के रहण आली बात या हो जाए कि जिस तरह टूक नहीं होया करे है, भाई मिल जा जिसे खा ले, और नहीं तो अपणा आराम तै बैठा रहे। नू भी नहीं कह सके कि भाई तुम रोटी कद बनाओगे, कद नहीं बनाओगे, यो काम मैं कर ल्यूं कि ना कर ल्यूं। तो भाई यो दिन ना आवे, इस तै अच्छा खुद कमाणा शिमाणा सीखो, ताकि इसा तो जुगाड़ रखो कि अगर म्हारे धोरै नोटां के बैग नहीं भरे होंगे ना, तो जेब भी खाली नहीं रहनी चाहिए, जिसतै अपणा काम चल जाए, ठिकाणा बण्या रह जाए। और ठिकाणा ठिकाणा होया करे है। स्टोरी में के कुछ लगे तुमने कमेंट करके बता दियो, और चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।